खाइमाम छेबा पाङ्बा खला। सेमरी गोर्गी छेर्खा बला, साङ्दन म्हन्ना चु कथा ङाला। ह्राङलान भिबा सेमरी बुला, य्‍हाङलान तामाङ भाषा मुला। ओ ह्राङलान भिबा सेमरी बुला, य्‍हाङलान तामाङ भाषा मुला। खाइमा नाम्‍सा, खाइमा शहर, जतिन दुःख, त्यतिन रहर। य्‍हाङनी तामाङ, य्‍हाङला फिलिम खजी म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर। य्‍हाङनी तामाङ, य्‍हाङला फिलिम खजी म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर। खेलाडी गिक म्‍लाङ पोहरला पिक। जस चु नाम्‍सारी ङाइ पाङ्बा ताम ङ्‌यान। थेतनासे मिठी खेलाडीसे गिकसे ठिक लला, म्‍लाङ पोहरसे पिकसे ठिक लला। जा ह्‍यान्‍दे फेन धोना, लाबारी म्‍हाइबा साक्‍तन गोना। ओ, म्‍हाबारीम ठिम म्‍लेबा भाषा, नातोजी दारेम य्‍हाङसेन सोना। य्‍हाङलान भाषा, य्‍हाङलान फिलिम, बदोजी च्‍याबा चालान तेन ठिम। ओ, य्‍हाङलान भाषा, य्‍हाङलान फिलिम, बदोजी च्‍याबा चालान तेन ठिम। खाइमा नाम्‍सा, खाइमा शहर, जतिन दुःख, त्यतिन रहर। य्‍हाङनी तामाङ, य्‍हाङला फिलिम, खजी म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर। य्‍हाङनी तामाङ, य्‍हाङला फिलिम, खजी म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर। य्‍हाङनी तामाङ, य्‍हाङला फिलिम, खजी म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर। य्‍हाङनी तामाङ, य्‍हाङला फिलिम, खजी म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर, म्राङ पोहर। ङादा ख्‍लागो पापी। ङादा ख्‍लागो। तिग? लास्‍सो ज्‍योज्‍यो। च्‍युगु। च्‍युगु। लास्‍सो ज्‍योज्‍यो। भिची पुख्री। लास्‍सो ज्‍योज्‍यो। लास्‍सो ज्‍योज्‍यो। दोःसीनोन खबाइगेन लउ। दाते चा एदा खर्जन्‍ना। ना, तागोले तागो। तिल्‍दा? च्‍याङ्ना तजी? ना, 5000 मुला। चु 5000 चा एदा खर्च लउ। ना, तागो। तिल्‍दा क्रासी टिबा? ना, तागोले तागो। ना, भोर्सी निउ। तिग च्‍युगु चु आङादा सासी खउ। भ्रउ, ङाइ एदा सानिला। भिची पुख्री। पाङ्‍गो ज्‍योज्‍यो। च्‍यागो आले नीगदे, थे मानिससे य्‍हाङला 2 वर्ष तजी पैसा आपिन्‍बा। पिन्‍सम पैसा भसी खउ, आपिन्‍जी भिसम थेला जमे भसी खउ। खेलाडीला किक, म्‍लाङ पहाडला पिक। जससे चु नाम्‍सारी ङाइ पाङ्बा ताम आङ्‌यान, थेदा लसी पिन्‍ना ठिक। खेलाडीसे किकसे ठिक लला, म्‍लाङ पहाडसे पिकसे ठिक लला। निउ केटागदे। तला ज्‍योज्‍यो। ए, माने। एसे ङाला ज्‍योज्‍योला छे आफाबा 2 वर्ष तजिन्‍जी। थे छे खाइमा फाला एसे? लास्‍सो, आलनीगदे, ओरम तोर 2 वर्षधोनाम भ्रान्‍जी। अझ 1 महिनाधोना भ्रान्‍सी भउ आलनीगदे, लास्‍सो। एसे ङाला ज्‍योज्‍योला पैसा आपिन्‍नी भिसम एला झामे भसी खउ भिमुला। एसे ओह्रङ् आभिउ आले। तिला रो, एन्‍दा पेबा आखबा? छे खाल्‍दा आत। एन्‍ना छे ङाला आबासे लागिरी लिच्‍छा फासी पिन्‍ना भिमुला। पैसारी म्‍हे किन्‍जी याङ्ला? पुग्री, थेदा थोसी भ्रउ। आले, ङाला झामेदा आभोर्गो, ङाला झामेदा आभोर्गो। एला झामे किन्‍बारी खसम ङाला ज्‍योज्‍योला सौं ब्‍याह जम्‍मान भसी खउ। केटागदे, गो। ङाला झामेदा आभोर्गो, आलनीगदे, ङाला झामेदा आभोर्गो। आलनी, ङाला झामेदा आभोर्गो। लु, चउ। य्‍हाङला कोला निसरे लिच्‍छा शहरग्‍यामसे खबागेन मुला। ए हिन्‍ना आबा, ङादा जिसी तिल बाला रो? एदा साडियो ङादा कोन बाल तला हिन्‍ना आमा? कमान आगु, कमान आगु, ङाला झामेदा म्‍लाङ पहाडला सन्‍तानसे उठाब लसी भोर्जी आगु, ङाला बिन्‍ती मुला आगु, ङाला झामेदा बचब लउ आगु। ङाइ तिला सहयोग लतोःजी माने? आगु, ङादा 50,000 टाङगा छेबा आगु, चु पापीला टाङगा आपिन्‍जी भिसम ङाला झामेदा तिल्‍दामान लबारी खम्‍ला आगु, थे पापीसे। एला टाङगा बढु ङाइ तिल्‍दामान लसी धोन्‍ना आगु। ए चिन्‍ता आलौ माने, एला झामेदेन ङाला झामे गिनोन गा, बरु भ्रान्‍गो। ना टाङगा, बरु योना निउ। पैसा आपिन्‍जी, झामेन भसी खजी। बगाउ तोर। लासो, ना ह्राङला टाङगा, ङाला झामेदा ख्‍लासी पिन्‍जी। ए ल्‍हानान इमानदारी मुबा। एसे बेलारीन ङाला पैसा भसी पिन्‍जी। एला झामे भोर्सी निउ। भ्रउ झामे, आक्रागो झामे, ङाइ छे फासी जिन्‍जी, भ्रउ झामे। ज्‍योज्‍यो, चु नाम्‍साला झामेगदे। बस, बस। एसे तिला भिलबा ङाइ घोसी जिन्‍जी। ओते जे खेन आहिन, एला ज्‍योला योजना भिबा चु नाम्‍साला 108 झामे न्‍होङ्ना लबा योजना। य्‍हाङला ज्‍योतला मिन मी सत्ययुगला कृष्ण तोःबा कृष्ण। थे कृष्ण सत्ययुगला, य्‍हाङला ज्‍योज्‍यो कलियुगला। खेलाडीले किक, म्‍लाङ पार। जससे चु नाम्‍सारी ङाइ पाङ्बा आङ्‌यान, थेदा लसी पिन्‍ना ङाइ ठिक। खेलाडीसे किकसे ठिक लबा, म्‍लाङ पारसे बिकसे ठिक लबा। चु खबा गाविसाला चुनावरी चा य्‍हाङसे कमान सिंहदा ढाल लतोःला। ढाणम लतोःबा माले म्‍लाङ पहरला ओन्‍छाङ य्‍हाङसे खम्‍ला। चु नाम्‍साला म्‍हिगदे म्‍लाङ पहरसे पाङ्बा ह्रान्‍दे टिउ भिसम टितोःला, निउ भिसम नितोःला, खम्‍लम य्‍हाङसे थेह्रङ् म्‍हिदेन गाह्रो मुला। थेह्रङ् भिसी तलम य्‍हाङसे दारेम य्‍हाङला नाम्‍सारी ज्‍यबा म्‍हिदा धम्‍सी ढाना लतोःला। थेह्रङ्बा सोच साँकी म्‍लाङ क्‍वाँरदा ढाना लसी तला, थेदाम य्‍हाङसे भोट युला नादे। ज्‍यबा म्‍हिदाम भोट पिन्‍तोःबा माले म्‍लाङ क्‍वाँरदा भोट आपिन्‍जी माले भिसम थेसे छोन्‍बोनोन साइला, दिमरी मेनोन दिला, थेसे ज्‍यबा म्‍हिदान पिन्‍तोःला माले। एसे ठीक पाङ्जी। य्‍हाङमी चु नाम्‍सारीन टितोःला, थेतसी म्‍लाङ क्‍वाँरदा भोट पिन्‍तोःला। कोला लोप्‍साङ। आबा, तिल तजी? खाइ ओम ज्‍योज्‍यो? तिल्‍दा ओह्रङ्नोन पाङ्बा? देन्‍बान झामे, ङाला चुनोन नाब्‍याङ्से थेःबा लोप्‍साङसे होइबा। आबा, ह्राङसे ठीक ताम पाङ्जी, ङाइ थेःबान हिन्‍ना। तिनी तिल तबाखेन मुला, ज्‍योज्‍यो खालङरी आरे। कतै य्‍हाङदा लोङ लबा आङिन? आबा, आमासे थेःबा रो। आङा। ङा ताम आपाङ, तिल्‍दा ङोबा? एन्‍से तिला लबारीम भिदास च्‍याबा मले आङा। आबा। थेरेङ्‌गै। आमा। ए बेलारीन खसी ज्‍यबा लजी कोला। एदा था मुला, चु गाविसरी ङा चु बालसे गाविस अध्यक्ष रेबागेन मुला। ओह्रङ् तसी एनोन चुनाव प्रचार प्रसाररी भ्रतोःला। तला मले आबा, ङाइ ह्राङसे पाङ्बा ताम आङ्‌यानोम, बरु न्‍हङरीन सेगे आमा। लु लु भ्रउ। ङाला आङ ज्‍याङ्बा ओह्रङ्नोन फोस्‍सरीन बोम खबरीम एदा ङाइ ज्‍यबा ज्‍यबा क्‍वान भसी खमुला यम्‍बुग्‍यामसे। तिदा लोङ्‌ना लबा? केटी मी याखारी नोबा लबा ग्‍लारी हाबर एदा पेबा हाबजिम? क्‍यार्निवे? एदा ह्रुप तबारी खमा सुत्ता एदा पेबा खबडिम। ल, ल, ङा थेह्रङ्पट्टि दोःसी टिला, ए न्‍होआब लउ या। बचाऊ! लोप्‍साङ! लोप्‍साङ! बचाऊ! लोप्‍साङ! लोप्‍साङ! ओ खुशबु, खुशबु, खुशबु। ग्यार्ने म्‍याप्‍स्‍या, तिला नाटक लबा एसे चु? ङाला ब्‍लनोन सुप म्‍हाजी, म्‍याप्‍स्‍या नाटक लसी टिबरेम। बोमा हौले ङाला लोप्‍साङ, ङाइ मेला सेम गा योला बोम। तिगा, बिच्‍छी, पुख्री, चुगु, खलानी बेनीगदे। तिल्‍दा ज्‍योज्‍यो? ङ्‌यान्‍गो, चु बालसेला गाविसा अध्यक्षला चुनाव ङाइ ढातोःला। खाह्रङ् लसी तला, नाम्‍साला मुदेबन यारी लउ। पैसा पिन्‍सी तला वा, छेप्‍सी तला वा, चु चुनावरी चु नाम्‍साला मुदेबलान भोट ङाला एकलौटी ततोःजी। थेतसी तिनी ह्रान्‍देन एनीगदे नाम्‍सा कोर्बा सुरु लउ। साला थे कमान सिंहला चोते बाट ङादेन छ्‌याम जोडी। साला कमान सिंह, तैसेला रेम्‍बा ङाला प्रतिद्वन्द्वी, थेएनोन गाविसा अध्यक्षरी निवालनीगदे। तला ज्‍योज्‍यो। रौ ज्‍योज्‍यो आले। गुरुजी, आइरे आमा। लासो, लासो। चु बालसे ह्राङनीगदेसे स्थानीय चुनावरी ङन्‍ना म्‍लाङपुङार ज्‍योत्‍ता भोट युसी ढान लतोःजी। या, या, लासो, तला, तला। लासो, नुप्राइ ज्‍योज्‍यो आले। चु बालसेला चुनावरी ङन्‍ना म्‍लाङपुङार ज्‍योत्‍ता चा भोट पिन्‍दासी अत्याधिक मार्च ढान लतोःजी ह्राङनीसे। ए, चु बालसे भोट आइसम साइसी पिन्‍ना ङाइ एन्‍दा। साइसी पिन्‍ना। तिला लसी आयुनी भिसम जम्‍मादा चोरङ साइसी पिन्‍ना। तला ज्‍योज्‍यो, तला ज्‍योज्‍यो। चुगुथेन बिच्‍छी चा 5 नम्‍बर वडारी निबल मुला। हेलो खुशबु, ए खलाङ नि लबा? था मुला, चु बालसेला चुनावरी म्‍लाङपुङार ज्‍योत्‍ता भोट युतोःला नि। चु भोट भिबा ताम खालैला करकाप ओम धम्‍कीसे पिन्‍बासे आहिन। खाल्‍दा पिन्‍बार तला, खाल्‍दा पिन्‍बार आत। चु ङन्‍ना अधिकारला ताम हिन्‍ना। एसे थेह्रङ् भिउ। भोट त ङन्‍ना म्‍लाङपोहर ज्‍योत्‍ता पिन्‍तोःला। एन्‍ना थे पसुराम्‍बा म्‍लाङपोहरदा भोट पिन्‍बान ताम समाजसेवी कमान सिंहदा भोट पिन्‍बा ज्‍यबा तला। गोजियनगसे। चु फत्‍यौरीसे ल्‍हानान घ्रेन घ्रेन ताम लजी। चुङ्गो केटागदे। लोप्‍साङ ए, ङन्‍ना ग्‍याम पत्ता लउ, एला ग्‍यामसे निउ। चु ग्‍यालाम एला जेखेन आहिन। चु ग्‍यालामरी भ्रबा अधिकार जम्‍मादान मुला। केटागदे, चुसे ल्‍हानान घ्रेन घ्रेन ताम पाङ्जी। चुदा मोमो ख्‍वागो। केटागदे, भ्रउ धरेम, चुदा ङाइले ठिक लला। एदी त गाइ बाबा, थे पापीगदेसे ङादा। आहा, चु नाम्‍सारी ङा मुतेधोना एदा खाल्‍से तिलै लआखम। ओम ए यार्गी खाल न्‍हीला बोम? एदान ह्रुप तबारी खम्‍मले। ए, हिन्‍ना? ङादान ह्रुप तबारी खबा? भ्रउ निदारेम। लास्‍सो आखे म्‍हेमे, ङा कमान सिंहला चुबालसे गाविसा अध्यक्षरी ङा रेःबा मुला। ह्राङनीसे ङादा आम्‍लेना लसी भोट युगो या। तला, तला। लोप्‍साङ, एदा तिग तजी? ए तिग्‍दा जोरममा सिरियस तसी चिबा? तिल तजी भिसे, चु नाम्‍सा म्राङ्दासी, चु नाम्‍साला म्‍हिगदे म्राङ्दासी ङादा एकदम टेन्‍सन तसी टिबा मुला। खाइमा चु नाम्‍साला म्‍हिगदे शिक्षित तल तला, खाइमा चु नाम्‍साला म्‍हिगदेला अन्‍धविश्‍वासग्‍यामसे मुक्ति याङ्ला तला। चुनोन तामगदेसे ङाला सेमरी दुङ्‌गाल तसी टिमुला खुस्‍बु। हिन्‍ना लोप्‍साङ, चु नाम्‍साला म्‍हिगदे हालै ताम पाङ्‌बारी आखम्‍बा मुला। पैसा मुबा म्‍हिसे जे लसी तबा। पैसासे ग्‍लुबारी म्‍हाइबा, ओम कि त लोङ्‌ना लसी कि त धम्‍की पिन्‍सी गे लबारी म्‍हाइबा। थेह्रङ् तसी चु चुनावरी ङाला आबासेनोन चुह्रङ् लसी भ्रेतोःजी। ङाला आबादेन छ्‌याम ङाला म्‍हाङगदे बेनान अधुरो तजी। खाइमा शान्‍ति याङ्ला तला चु नाम्‍साला म्‍हिगदेसे। जबसम्म म्‍लाङ पहर ह्रङ्‌बा दुष्‍टला य्‍हाङला चु समाजग्‍याम अन्‍त्य आत, चु समाजला परिवर्तन खाइमै तबारी आखम। चु समाज परिवर्तन तबाला लागिरी म्‍लाङ पहर ह्रङ्‌बा दुष्‍टला अन्‍त्य ततोःला। ठीक पाङ्जी खुस्‍बु एसे। तिनी ह्रान्‍देन थे म्‍लाङ पहरला विरुद्धरी ङा रेःला। चाहे चु ङाला ज्‍याननोन निगै ङादा मतलब आरे, तर चु नाम्‍सादा परिवर्तन लसी ङाइ उन्‍ना, ङाइ, ङाइ। एला हरेक गुङमारी ङाला साथ मुला। ख्‍लाबिङको चु ताम बरु पाङ्‍गो लोप्‍साङ। एसे ङादा खाइमा ब्‍याह लला? ङाइ एदा ओदे बेली ब्‍याह लला कि जब म्‍लाङ पहरला अन्‍त्य तला, चु नाम्‍साला म्‍हिगदे जम्‍मान शिक्षित तला, चु नाम्‍साला म्‍हिगदे जम्‍मासेन शान्‍तिला अनुभूति लला। ङाइ एदा ओदे बेली जन्‍ती लला। अँ, लोप्‍साङ। आहिन हो अध्यक्ष ज्यू। भोट तोःबा बेली चा चु नाम्‍सादा सिंगापुर स्‍होसी पिन्‍ना भिबा। न्‍हङ न्‍हङ चा चु नाम्‍साला नाना आङाला इज्‍जत थोरी क्‍लाङ्बा। ताम पाङ्‍गो ह्राङनीगदे, तिग्‍दा कुरी स्‍युबा? य्‍हाङला नाना आङा थोरी अन्‍याय तबा मुला। ताम पाङ्बा बेला चुनोन हिन्‍ना। लोङ्‌लादो ङनी मुला। एनीगदे चु नाम्‍साला खाला? चुगा समितिला आबि भिसम एनीगदेसे ताम पाङ्बा तिगै अधिकार आरे। गाविस अध्यक्ष ह्रङ्‌बा म्‍हिदा आरोप आलउ। केटागदे लगब लसी ताप्‍सी भ्रिआतोःगै। ताम पाङ्बा अधिकार जम्‍मादान मुला। या अध्यक्ष तजी भिदेमा ङनीगदे कुरिस टितोःबा? ओम चु नाना आङागदे ओह्रङ्नोन ख्‍लातोःबा? ठीक पाङ्जी लप्‍साङसे, य्‍हाङ बेनान गिनुन ततोःला। पाङ्‍गो आङागदे, एन्‍ना फोला कोला खाल्‍ला? लोङ्‌लादो ङनी मुला, पाङ्‍गो, एन्‍दा खाल्‍से चुह्रङ् लजी? पाङ्‍गो ह्राङनीगदेसे, थेसे सजाय याङ्ला। कि थेसे स्‍वीकारब लखम्‍तोःला। पाङ्‍गो, लोङ्‌आतोः, ङा मुला ङा। ङादा अध्यक्षसे पैसा पिन्‍जी चुह्रङ्‌दान लजी। चमेली एदम। चु अध्यक्षसेन हिन्‍ना। तिनी ङाइ थेला छे फा आखम्‍बासे लसी तिनी ङाला चु हालत तना लजी। तिनी ङा अध्यक्षला दिमरी निमुबा, अध्यक्षसे ङादा जबरजस्ती लजी। ङ्‌यान्‍जी आहिनोम, थेःजी आहिनोम ह्राङनीसे चु अध्यक्ष भिबाला अन्‍यायदेन छ्‌याम अत्याचार अझै पनि ह्राङनीगदे कुटिस स्‍युला। ओ अध्यक्ष ज्यू, दारेम तिल लसे प्रमाण मी म्राङ्जी नि? ठीक मुला, चुगत्ता ङाइ स्‍वीकारब लला। चुगत्ता ज्‍यना लसी न्‍हला। दाते एनीगदे निउ। ठीक मुला। यदि चु नाना आङाला थोरी अन्‍याय तजी भिसम, चु नाम्‍साग्‍यामसे ल्‍हुन्‍दी ताप्‍बा ह्रङ् लसी ताप्‍सी पुइला। चु नाना आङागदेसे दुख याङ्बारी आतजी। भ्रइ। चु राणी बोक्सीसे लसी चु नाम्‍सारी आज्‍यबा तजी। चु राणी बोक्सी, चु चु बोक्सी राणीसे लसी ङाला कोला चिकिन सिकिस्त तजी। चु बोक्सी हिन्‍ना, चु बोक्सी हिन्‍ना। कि मेरो भैँसीले दुध दिएको छैन, यो बोक्सीलाई भुत्ल्याउनुपर्छ। रागो, कोरो, रागो, ङाला आन्‍दा, कोरो, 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 ङाला आन्‍दा, कोरो। ङाला हुइते तिल्‍ला बेन कचे। ङाला आन्‍दा तिल्‍ला याजाङबा, आखिर तिल्‍ला याजाङबा एन्‍से। ङन्‍दा चुसे दुख पिन्‍ना, एला आमा बोक्सीन हिन्‍ना। बोक्सी बेन कदे, दातेला 21औँ शताब्दीरी खदा चुदा बोक्सीला आरोप लबारी पेबा आरे एन्‍दा? अन्धविश्वासरी वाङ्सीमान मी एनीगदे जम्‍मान पशु दोजिम पशु। बरु पशुसे ति लबारी तला ति लबारी आत थे छुट्याब लखम्‍ला। एनीगदे मी पशु भन्‍दे महापशु मुबा। दारेसे क्‍यारला ङाला दिमरी काङ निजी भिसम गोली छेम्‍सीनम ङा जेल निबारी तयार मुला। यदि एन ङाला ग्‍लारी तिनी चुरी ह्रेम्‍बो गोला मुबा हिन्‍सम लास निसेला चुग्‍यामसे लास। खुरक्क निउ एनीगदे चुग्‍यामसे खुरक्क निउ। तेजास चिबा। आमा, ह्राङदा दालेम खाल्‍से तिलै आल। रेगो आमा। च्‍यागो, चु सिआखम आइमाइगदे सिसै ताप्‍माले। बरु चुगदे सिबा हिन्‍सम ङा ताङ्सी ताङ्सी मोलामी निसेल मुबा। हे कोन्‍जु सोम, चु नाम्‍सा खाइमा परिवर्तन तल तला? तला! अवश्‍यन तला। थे साला कमान सिंहला सन्‍तानला मे भ्रखारङ लइ दोन लतोःला। ङाइ सोजब तबा गेन मुला। सोजब तबा गेन। ङाइ थेःबा ताम अन्‍छार चु नाम्‍साला गङसल म्‍हिगदे लोप्‍सङसे यारी किन्‍जिन्‍बा ह्रङ्‌बा मुला ज्‍योज्‍यो। थेगा भिबम। दारेम नाम्‍साला कल्‍ला भन्‍दा थे साला कल्‍ला दुर्सा सुतोःला। थे लोप्‍सङसे वयाङ ङाला गेरी बाधा पुरब लमुला। ज्‍योज्‍यो, लोप्‍सङदेन कमानसे वयाङला ताम था तजी। दारेम चुह्रङ् लसी चु नाम्‍साला केटीगदे गिक न्‍ही म्‍हाबा ताम था तसम य्‍हाङला बर्बाद तला ज्‍योज्‍यो। कुटी दिउ। बिस्तारसे पाङ्‍गो। न्‍हङगरनोन शहरग्‍यामसे म्‍हिगदे खबा गेन मुला। जम्‍मादान देम ङाला यारी लाखला भिटा मालामाल तला। थेनीगदे पुइसी जिन्‍बान देम थे साला कमान सिंहला ध्वस्त तला। खुशबु, ङाइ एदा गोर गिक ताम पाङ्‍गो? पाङ्‌गोले लोप्‍साङ, तिग ताम? ङादा तिनाङगर खाह्रङ् खाह्रङ् तसी टिबा मुला। न्‍हीरे सोमरेला लागिरी य्‍हाङ न्‍ही खालङएनोन गोर न्‍ही या। तला लोप्‍साङ, पाङ्‌गोले खाइमा निबारी? खाइमा भिसम न्‍हङगरनोन निबारी। अङ्गला लाप्‍साङ, एदेन क्‍यामेरा मुसम थोगो ल। तला खुशबु, तला। न्‍हङगर थे क्‍यामेरासे ज्‍यबा ज्‍यबा फोटो खिचब लतोःला य्‍हाङ न्‍हीला या। तला मले। 101 छन्, 32.5 लछि नियुक्त। तिमीहरूले छानी छानी लान सक्छौ। ठिक छ हजुर, एकजनाको चाहिँ कति पर्छ? मात्र 2 लाख। ओके, पहिला लड्की त हेरौँ। च्‍युगु। लस्‍सो ज्‍योज्‍यो। चु दले न्‍हीदा सामान उन्‍गो। अरे दोस्त, जाओ मेरे पास, लड़की देखने के लिए। ए मेरी दोस्त, कुन चाहिँ लड्की मन पर्‍यो? यो, मलाई दो लड्की मन पर्‍यो। ठीक है दोस्त, तुम्हारे लिए दो लड्की हम ल्याइदिन्छु। केटी मन पर्‍यो? अँ, मन पर्‍यो। अहिलेलाई मलाई दुईजना मात्र केटी चाहियो। भन्नुहोस्, कति लाख? मात्र 4 लाख। 4 लाख होइन, 3 लाख दिन्छु। अलिकति माथि जाऊ। 3 लाख 25 हजार दिन्छु। 3.5 लाख। Okay? Okay, done. तिमीहरूले माल मात्रै सप्लाई गर। डन। यस्ता ठिटीहरू त 101 मकहाँ आउँछ। यो लिनुस् हजुर, 1 लाख। अर्को लिनुस् हजुर, 50 हजार। केटी भरे भन्ज्याङमा पठाइदिनुस्। बाँकी पैसा तपाईँको एकाउन्टमा। खेलाडीले किक, म्‍लाङ पहरले पिक। जससे चु नाम्‍सारी ङाइ पाम तमाइन्‍यान, थेदा लसी मिन ठिक। खेलाडीसे गिकसे ठिक लला, म्‍लाङ पहरसे गिकसे ठिक लला। तिगा? लस्‍सो ज्‍योज्‍यो। चुगु। लस्‍सो ज्‍योज्‍यो। पुख्री। लस्‍सो ज्‍योज्‍यो। बिछी। लस्‍सो ज्‍योज्‍यो। एनीगदे बेनासेन थे कोराले न्‍हीदा बन्‍ज्‍याङधोना ससी खउ। निउ। तारेम जा भिसम म्‍लाङ पहरला म्‍हाङ पूरा तब तजी। खोइ यिनीहरू अहिलेसम्म आएन त। दलाल गर्न नि साह्रै गाह्रो यार। पैसा दिइसक्यो, केटी ल्याएन भने मलाई त बोसले मार्छ त। अहिलेसम्म आउँदैन तिनीहरू, अन्तै लिएर गयो कि बोसले मार्ने भयो यार। टेन्सन भयो नि यार, के गर्ने होला? ए, ल्याएछ, ल्याएछ। ए मेरी दोस्त, ल्यायो लड्की। अच्छा, ठिक छ। ठिक छ, ठिक छ। जक्की स्टाइल देस्टु या। फुर्तीलान खजिम जक्की अर्गुन स्टाइल से ट्यु या। खुशबु! खुशबु! लोप्साङ! लोप्साङ! खुशबु, एदा तिलै आदा खुशबु। लोप्साङ! लोप्साङ, यदि ङा सिबा हिन्‍सम तिग लसी त मुबा? ङाएनोन सिसेला। लोप्साङ, तिनी एसे ङाला ज्‍यान बचब लजी। एमी ङाला लागिरी ल्‍हानान दोःसी हाजिम। एला लागिरी चुदे सुत्ता लआखम्‍सम तिला माया लबाला अर्थ खज्‍योम? मायारीम सोनाइ लखम्‍तोःला, सिएतोःला। गाते ताम सेबा। नाक्काली गन्‍छिला सक्काली सेम, औदिन सेम निजी ङादाइ थेम। नाक्काली गन्‍छिला सक्काली सेम, औदिन सेम निजी ङादाइ थेम। जे ताला थे ताला, औदिन बा माया ङाइ लला। जे ताला थे ताला, औदिन बा माया ङाइ लला। नाक्काली गन्‍छिला थे बानी, जतिन पाङ्सै आतानी। नाक्काली गन्‍छिला थे बानी, जतिन पाङ्सै आतानी। फुइलाला मुरिङाला, ए ब्‍योन्‍जी सोसी कादे ब्राला। फुइलाला मुरिङाला, ए ब्‍योन्‍जी सोसी कादे ब्राला। दर्सेला छामे स्‍याङ स्‍याङ बा, फुछे लमन गुरुला ह्राङ। ओ दर्सेला नाम्‍सेला झामे स्‍याङ स्‍याङ्बा, फुसे लमान गुदला ह्राङ। सोङ्‌गन पुइमा भिङक्‍युरला, सुङचा मुनोन थुर्ला ह्राङ। सोङ्‌गन पुइमा भिङक्‍युरला, सुङचा मुनोन थुर्ला ह्राङ। नक्कली कान्छीला सक्कली सेम, औदिन सेम निजी ङादाइ थेम। नक्कली कान्छीला सक्कली सेम, औदिन सेम निजी ङादाइ थेम। जे ताला थे ताला, औदेन बा माया ङाइ लला। जे ताला थे ताला, औदेन बा माया ङाइ लला। जे ताला थे ताला, औदेन बा माया ङाइ लला। जे ताला थे ताला, औदेन बा माया ङाइ लला। लोप्‍साङ, तिनी ङादा खाह्रङ् खाह्रङ् तजिबा मुला। तिल्‍दा बोम? तिनी जिन्दगीरी पहिलोचोटि य्‍हाङनी छ्‌याम तबा मुला। थेनोन ब्‍याह भन्‍दा ङाच्‍छान। तिलै एसे ङादा? त्याट ताइसगुइ, तिले सोचब लबा एसे? एदा ङाग्‍यामसे थारेङ थान्‍बा भन्‍दा ङाच्‍छा ङा सितोःला। ङा एदेन तामनोन आपाङ्। एदा दान्‍देधोना ङाला विश्‍वासनोन आरेप्‍रिम। बोमा हौले ङाला लोप्‍साङ, ङा एदा हानङ विश्‍वास आलबा हिन्‍से। चुपुरी च्‍यागोम तिरम, ङा एदा याखर जे पिन्‍ना। तिला पिन्‍ना? तिग हिन्‍से? तिनी मुक्किन चु ज्‍यान एलान छ्‌यामरी मुला। एसे जे लइ म्‍हन्‍जी, थेन लखम्‍ला। ङाइ एदा विश्‍वास लसी ङाला ज्‍यान पिन्‍सी जिन्‍जी। ए, हिन्‍ना? कतै ङादा लोप्‍साङसे चु पैसा ख्‍लासी ङादा ख्‍लासी निबा आहिन? आहिन, आहिन, चुह्रङ् तबारी आखम। ङादा लोप्‍साङसे ख्‍लाबारी आखम। ओके, ओके, थेरी च्याउ, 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 छाम काते च्‍वा खा, ओहो। ङा सिल्‍लीके तिगे। ए केटा, यो केटा त यो गाउँको होइन नि, अर्कै गाउँको पऱ्यो क्या? चुपट्टि खबगेन मुला केटागदे, तिनी तिले तबारी मुल्दला। तिले तबा हिन, तर तब तजी। ज्योनिगदे, गोर्की मी चु वर्ष निबेगेन लबा ह्राङनीसे म्राङ्स्युजी? म्राङ्जी, म्राङ्जी। तिला थे मी ङानोन आहिन? आहिन, आहिन ज्योज्यो, ङा चा कि दुःखरी मुबा, ओर तप्से ङाइ ङ्‌योइबा। ओम ङाइ ह्राङनीदा जक्‍की ङोआसेनी। केटागदे, खाउ। चुदा ज्‍यना लसी सेना लइ। लोप्‍साङ, ङाम एदेन तामनोन आपाङ्। ङादा ख्‍लासी खालङ निबा? खालङ निलोम, ङाएनोन एदा छिङ्बारी निमुबा। एम रेःसी निजीम, एदाएनोन ङाइ खालङ निनीन म्‍हाइजी। दारे मिन्‍दे ङादा जोडुङ लसी ख्‍लासी खाइमै आनिउ या लोप्‍साङ, निसैनोन ङादा पाङ्सी निउ। तला खुस्‍पु तला, एदा ख्‍लासी दारेम ङा खाइमै आनि। भ्रउ दारेम दिमरी नि या। तला। गिक, न्‍ही, सोम, ब्‍लि, ङा, टु, निस, निसे गङसल। ओह्रङ् तोर गोर ब्‍लि ब्‍लि केटीला जम्‍मा 7,50,000। चु बालसे ह्रन्‍दे पैसा बढब लउ भितोःला। ओम भिच्‍छी निङाल पानीला मालाला ज्‍यबा चैनिसे बाइना लम्‍बुल रो। थेदा लोङ्‌ना लसी तलवा, थर्कब लसी तलवा, दोःसी तलवा। थे मालाला गङसल पर्सेन्‍ट ङाइ याङ्तोःजी। तिला लसी तला एनीगदेसे गङसल हिसाब ङाला यारी दोगन लतोःजी। गोजी भिच्‍छी? लसो ज्‍योज्‍यो। ज्‍योज्‍यो, ठेक्‍दा ह्रुप तमुबा। कमान सिंहसे ह्रुप ततासी चु नाम्‍सारी खाल्‍दै पर्सेन आपिन भिसी पाङ्जी। हिन्‍ना ज्‍योज्‍यो, थे कमान सिंहसे पुलिस ङ्‌योइला भिसी धम्‍की पिन्‍जी य्‍हाङदा। थे जे खालङ हिन्‍नोम ज्‍योज्‍यो, वर्षौनी य्‍हाङसे उठब लसी खबा वा, सुन, मकै त थे कमान सिंहसे चा य्‍हाङदा रोकब लसी पिन्‍जी ज्‍योज्‍यो। कमान सिंह! एसे ङाला हरेक गेरी बाधा पुरब लजी। दारेम च्‍यासीकेन निउ। एला परिवारदा जिन्दगीरी खाह्रङ् लसी बाधा पुरब लबा टिम। अल्‍लीगदे, थेला झामे उठाब लसी पगउ। जमारान्‍देम थेसे थेला काल थेसेन म्‍हाइसी खला। खेलाडीला किक, म्‍लाङ पहरला पिक। जस्‍से चु नाम्‍सारी ङाइ पाङ्बा ताम आङ्‌यान, थेदा लसी पिन्‍नी ठिक। खेलाडीसे किकसे ठिक लला, म्‍लाङ पहरसे पिकसे ठिक लला। आमा, से ल्‍हानान तबा हिन्‍ना। ओइ पापीगदे, ख्‍लासी पिन्‍गो ङाला झामेदा। छेप्‍गौ सालेदा। साइगो सालेदा। सिबासम्म साइगो। छेप्‍गौ। खेलाडीला किक, म्‍लाङ पहरला पिक। जस्‍से चु नाम्‍सारी ङाइ पाङ्बा ताम आङ्‌यान, थेदा लसी पिन्‍ना ठिक। खेलाडीसे किकसे ठिक लला, म्‍लाङ पहरसे पिकसे ठिक लला। चु, ठोक जुत्ता। आमा। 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 कोला, थे पापीगदेदा आख्‍लागो। ङा सिसी निसैनोन चु नाम्‍सा परिवर्तन लसी उन्‍गो या कोला। थे पापीदा आख्‍लागो। एदा तिलै आत आबा। खेलाडीला किक, म्‍लाङ पहरला पिक। जससे चु नाम्‍सारी ङाइ पाङ्तम म्‍हन्‍नोन थेदा लसी पिन्‍ना ठिक। खेलाडीसे किकसे ठिक लला, म्‍लाङ पहरसे पिकसे ठिक लला। अलिगदे चोसी खीगु जुत्ता। चुगु ना पिक चुङ्गो। केटागदे, ब्रो! लसाङ। लसाङ। लोप्साङ। लप्साङ। ज्‍योज्‍यो, थे पापीगदेदा आख्‍लागो। ज्‍योज्‍यो, आख्‍लागो। लप्साङ। तिले झासी टिबा एनीगदे ङाला आबा आमा, ङाला चुदे चुजा आबा आङादा थे म्‍लाङ पहरसे ओह्रङ् थोर लमा सुत्ता एनीगदे खालैनोन आखजी आहिन। एनीगदे तिले तमास च्‍यासी टिबा? ङाला आबादेन आमा, ङाला आङादा एनीगदे खालैनोन आदो। ङाइ भोर्सीन ख्राङ्ला। एह्रङ्बा बाजीगरला सहारा आदो ङादा। निउ एनीगदे। तिले च्‍यासी निबा? निउ एनीगदे, निउ भिबा। ज्‍योज्‍यो, ह्राङसे थे लोप्‍साङदा तिल्‍दा ख्‍लाबा? थेदा मी साइसी भ्‍याङ्‍सी पिन्‍तोःबा मुबा ज्‍योज्‍यो। ठीक पाङ्जी एसे। थे सालेदा खालङ ओह्रङ्नोन ख्‍लालोम। एनीगदे अचम्‍म तजी तला। थेदा तिल्‍दा ओह्रङ्नोन ख्‍लाजी भिदासी। साँच्‍चिन तिल्‍दा ज्‍योज्‍यो? पाङ्‌गोले ज्‍योज्‍यो। तिल्‍दा भिसम थे कमान सिङला मुदेबा सम्‍पत्ति थेला मिनरी मुला। थेसे लमाला बुल्‍से थेदा मी व्‍हाम्‍सी व्‍हाम्‍सी थेला मुदेबा सम्‍पत्ति ङाला मिनरी लतोःला। थे लोप्‍साङदा ओह्रङ्नोन ख्‍लाबारीम ज्‍योज्‍यो? खालङ ख्‍लालोम पुग्री पहिला थेला मुदेबा सम्‍पत्ति ङाला यारी लइ। जमारान्‍देम थे साला लोप्‍साङएनोन। ज्‍योज्‍यो आले, चुङ्सी थोगो चु ङीदा। चुङ्गो केटादे। तिताले, ताप्‍को। ई चौधरेम। जबरजस्ती आहिन, धरेम, ज्‍योज्‍यो घ्रेन जे साइला। थुक्क नजिकदे, एनीगदे चुराम तोर मुदासी थेह्रङ्बा बाजी गिदी सुत्तैनोन उम्‍कब लजी आहिनोम? धरम थेला सम्‍पत्तिरी खाह्रङ् लसी राज लला ङाइ? चुङ्बारी माइ मुबा ज्‍योज्‍यो, तर थे बेलारी टिप्‍पर खसी क्रेःसी यार्जी थेनीगदे। तिले हो? तिले खम्‍सी थे दोःसी खजी भिसम य्‍हाङदा गाह्रो तला। धरम तिगसे? थे ओह्रङ्नोन खआखम ज्‍योज्‍यो। थे खबा भन्‍दा ङाच्‍छा चु नाम्‍साला सारा सम्‍पत्ति य्‍हाङला मुठीरी लतोःला ज्‍योज्‍यो। चु नाम्‍साला सारा सम्‍पत्तिसे य्‍हाङसे काठमाडौँरी निसी य्‍हाङसे घ्रेन महल स्‍होसी टितोःला ज्‍योज्‍यो। दाते चा भिसम ठीक ताम पाङ्जी एसे। स्‍याबास चिगु स्‍याबास। खेलाडीला किक, म्‍लाङ प्‍वाङला पिक। जससे चु नाम्‍सारी ङाइ पाङ्बा ताम आङ्‌यान, थेदा लसी पिन्‍ना ठीक। खेलाडीसे किकसे ठीक लला, म्‍लाङ प्‍वाङसे पिकसे ठीक लला। लोप्‍साङ, दारेम य्‍हाङनी खालङ निला बा? ङाइ एदा एकदम सुरक्षित ग्‍लार भोर्ला खुस्‍पु, जहाँ य्‍हाङदा दुश्‍मनसे म्राङ्बारीम तिला थुर्बारी सुत्ता आखम। हान्‍नी लबम भ्रौलम योना ङादा फोक्रेन जिन्‍जी। ङाला रोला कोठार निबारी पहिला य्‍हाङनी दिगु चा या? ए, चुम तामाङलान होटल दिम। ज्‍योज्‍यो, चुरी तिगु स्‍याप्‍ला? स्‍याप्‍ला। मोमो सोल्‍छाइ मुला, चाउमिन सोल्‍छाइ मुला, चाना सोल्‍छाइ मुला, न्‍हङरीन सेगो। ओहो, लोप्‍साङ, खालाङ स्‍योम, न्‍हङरीन खउ ले। च्‍यागो धने, ङन्‍गे भर्खर नाम्‍साग्‍याम खबा साह्रै आपत तजी, कोठा आयाङ्तेधोना ए झन टिउ भिसी खबा। तला माले, ङाला कोठान एला कोठा हिन्‍ना, तिलै अप्ठ्यारो म्‍हन्‍आतोः। थे चा खालोम? चु ङाला दोगे लबा खुइ। ए, भिमाम ब्‍याह लबारी जेके बाँकी? तिलै अप्ठ्यारो ङामआतोः यार। न्‍हङरी निसी टिबागेन लउ। ङा धर्म गे जिन्‍लाई खला ला। तल तला। पकाउ, पकाउ। लासो। गाते तजी एला चु बालजेला? चु बालजे फाम ब्‍लिजेन भ्रजी, चु बालजे सुन्‍नोन आतनी। थेसे लमा जमेले ब्‍याह मुम्‍बा, जति मुम्‍बा ओदेन भजी ङाइ। चाला। खुब कमान सिङ लिच्‍छा भ्रबा आहिनम ए? दारेम एसे चाला। लासो, चु बालजे चुदेन तजी, अर्गु बाली चा ङाइ ह्राङदा मुरी नङनोन बासी खला। साला, थेरी निसी लाइन लसी टिउ। ए, भगाउ, ए, छिटो भगाउ। एला जामी गाते मुला? ठ्याक्क मुरी नाङ मुला। स्याबास, मुरी नाङ भजिम, थेरी थान्‍गो एसे। गाते मुला एला गाते? आधा मुरी मुला ज्‍योज्‍यो। थेरी टिउ एला भालो, थेरी टिउ। अर्गु भगाउ, एला गाते मुला? एक मुरी मुला ज्‍योज्‍यो। थान्‍गो न्‍हङरी। अर्गु भगाउ, भगाउ। ज्‍योज्‍यो, चु न्‍हीदा तिग लइ? चु न्‍हीदा म्‍हे स्‍होदासी ओह्रङ् भइनिउ। चिबा, हो, एनी न्‍हीदा कमान सिङला ताम ङ्‌यान्‍सी ङन्‍ना ज्‍योज्‍यो म्‍लाङ पुवारदा हेपब लबा? ज्‍योज्‍यो, क्‍युइ फुइजी, क्‍युइ थुङ म्‍याङ्सम तसैला। एन्‍दा क्‍युइ नागी सुइ, पाउ सुइ, सुइ, हँ? तिगला क्‍युइ, ल्यारमा पाउ। हँ? ए, छुटो, हँ? प्रा। ज्‍योज्‍यो, ङाला ताम ङ्‌यान्‍सी स्‍युगो ज्‍योज्‍यो। अर्गु वर्षरी ङाइ ह्राङदा मुरी न्‍हीनोन बासी दोन्‍ला। ङादा ख्‍लागो ज्‍योज्‍यो। ङाला झामे साह्रोन बिरामी मुला ज्‍योज्‍यो। हँ? अझ ल्‍हाम तन्‍सेला? योना, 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 योना। सान, कान मिन्‍जी? अँ, मिन्‍गे लजी। चान, ह्राङसे स्‍होबा ल्‍हानान ब्रोइ खमुला रो, ज्‍यना लसी स्‍होउ या। चान, ब्‍याह चा खाइमा लबारी ओम? ब्‍याह लसै मोज मुला आहिनम? एसे तिग लबा चु? ह्राङला ह्रोला खुइदा सुदे चुह्रङ् लबारी एदा पेबा आखजी? आखिरी ब्‍याह तबारी मल्‍ले। ङाएनोन कन्‍या केटा हिन्‍ना। लोप्‍साङ! खुसबु, तिल तजी? लोप्‍साङ, ङादा एला थे ह्रोसे हातपात लबारी म्‍हाइजी। थुक्क साले, एदा ङाइ खरम तोर विश्‍वास लमुला। एम ह्रोला मिनी कलंक रे कलंक। भ्रउ खुसबु, चुह्रङ्बा चातेल गोठा टिलादे। थुक्कै ङाला बुद्धि। तिनी दिमागनोन ग्‍लारी आतन लसी ह्रोनोन छुट्याब तजी। दिदी, यहाँ कोठा पाइन्छ होला? कोठा त छैन यता। दाइ, यहाँ कोठा पाइन्छ? छैन हजुर। दाइ, यहाँ कोठा पाइन्छ होला? छैन, यहाँ कोठा खाली नै छैन। लोप्‍साङ, ङाम गाते ब्‍लप्‍जी, छिन्‍नङ चुरीन टिला। तिनीनोन दिक्‍खिन कोठा म्‍हाइसैनोन आयाङ्जी। लोप्‍साङ, दारेम य्‍हाङनी खालङ चिबारी? सुख दुःख लसी तिनीला म्‍हुन्‍तिरे चुरीन कटब लइ आदा खुस्‍बु। तला लोप्‍साङ। लोप्‍साङ, ङादा गाते फोख्रेन्‍जी। ए चुरीन टिसी टिउ, ङा एदा कान्‍बासी खला या। आत लोप्‍साङ, ङा यागरगी चिबारी लोङ्‌बा खमुला। तिल्‍दा लोङ्‌दो जोम, उजु तेरीन मले, ङा दात्‍तेन खला या। है, योनान खला मले है। साउजी, खाना पाइन्छ होला यहाँ? खाना छ। कसरी होला साउजी खानाको? 180 रुपियाँ मासु भातको, सादा खानाको 90 रुपियाँ। मलाई सादा खाना दिनुस् न साउजी। हुन्छ, बस्नुस् न। होइन, प्याक गरिदिनुस् न साउजी। हे, मसँग के दुश्मन छ मलाई लात्ता हान्ने? बल्ल बल्ल लास्ट पैसामा थियो, र्याक गर्छ यार। सरी, सरी, मैले त के रे? सरी रे, साला, यहीँ बजाइदिउँ? हो, हिँड जाऊँ। लोप्‍साङ, ङा चुरी मुला। ए थेग्‍यामसे चुरी तिल्‍दा खसी टिबा? ङा थेरीन चिजिम्‍बा, थेरेमगोलदेन आइमे हासी तिग तिग लबारी म्‍हाइजी, अनि ङा चुरी हासी चिबा। ना, दारेम कान्‍चउ या। लोप्‍साङ, एनोन चउले। ङा माझा, ङा फोमरेन मन मुला। एनोन चउ या खुस्‍बु। ल बाबा ल, ङाएनोन चला मले ल खुस्‍बु। खुस्‍बु, ङाइ गोर गिक ताम था तजी मले। तिग ताम लोप्‍साङ? ङाला सफल भिबा ह्रोला कोठाएनोन चुग्‍यारनोन भिबा मुबा। आत लोप्‍साङ, एला ह्रोगदे जम्‍मान खराब तबा चीम। दाइसे खुइ जम्‍मान ह्रोगदे थेह्रङ्बा तलोम। ङाइ थेःबा ङाला थे सफल भिबा ह्रो मी इन्स्पेक्टर दोजी ह्रो भिमुबा। ए केटागदे, तिनी तेमलग्‍यामसे बुद्धचित्त माला यम्‍बुरी भबा येन्‍मुला। भक्‍कुन ढेवैमै हिन्‍ला बिचरीन अट्याक लबा। पिन्‍सम पैसा बगौ, आपिन्‍जी भिसम मालान ब्‍यान्‍सी बगौ। बुझेन्‍से? होइ माला ठेकदार, चु नाम्‍साला माला भोर्बारी म्‍लाङ पहरसे त ङ्‌योइतोःला भिसी था आरे? चु पालसे ङादा ल्‍हानान गाते मुला, दोःसी पल्‍टा भोर्बा बेली चा ह्राङदा पैसा दोन्‍ना। ओह्रङ् भिसी आत, कि पैसा भउ, आहिन भिसम मालान भोर्सी निला। ओइ केटागदे, चुला माला ब्‍यान्‍सी थोगो। ओह्रङ् आभि ज्‍योज्‍यो, ङालाम चु माला सुत्तै चु पालसे ज्‍यना लसी चु ङाइ म्‍हङसम ङालाम बनबासनोन तला। पत्‍याब आतसम चु आलदा ङ्‌योइस्‍युगोले। हिन्‍ना ज्‍योज्‍यो, हिन्‍ना, चु माला लागिरी ल्‍हानान पैसा पर्तब मुला। ओइ केटागदे, ब्‍यान्‍सी थोगो चुला माला। ए हजुर, मेरो त यहाँ बुद्ध चित्तको माला लुट्यो हजुर गुन्डाहरूले। ओ इन्सपेक्टर, एसे ङन्‍दा ङोआसेजी। ङनी म्‍लाङ पहरला म्‍हि हिन्‍ना, म्‍लाङ पहरला। चाहे म्‍लाङ पहरला मुगै, चाहे राजाला मुगै, ङादा कुनै पनि मतलब आरे। ङादा मात्रै मतलब मुला चु इन्सपेक्टर सफलला एरियारी। एनी ह्रङ्‌बा अपराधीले खे असफल तान लबा गे चाहिँ केनी। ए केटागदे, चु इन्सपेक्टर तिला बिचरी तगाडो धस्‍टी, चु तगाडो त हडप लसी पिन्‍गो। निउ। केटागदे, छेप्‍गो थेदा। इन्सपेक्टर सफल जाजा दोला अन्यायतेन अत्याचारला विरुद्धरी आवाज उठाब लसी थेरी विजयला माला खाल्‍सी भ्रला भिबा एकोटा चु देशला योद्धा हिन्‍ना। लास्‍सो आमा, फ्‍याफुल्‍जी। लास्‍सो। लास्‍सो। चिउ आले, चिउ। ए, तला आमा। बाबु, टेबुल बगौ आले। नारायण। अनि गाते गेसी दोगाजिम लाप्‍साङ ए? अनि थेजा खालोम? थेजा। ए, ङाइ गोजी गोजी। थेजा पक्‍कान ङाला चाङ मुदाला। लुपाङ्‍गो लाइनो तिला गेसी दोगाजी? लाइनो, ए ङाला कोला देबान हिन्‍ना। चु दिमे एला देबान ए तिला व्‍हाइन खातोःबम लाइनो? आमा, खबाम ह्राङनी मुबा ग्‍लारीन खबा मुम्‍माले। ह्राङनीसेम थे कोठा ख्‍लातासी चुह्रङ्‌पट्टि दिम स्‍होजीम। ओम बल्‍ल बल्‍ल ङ्‌योइसी खबा मले आमा। आमा सफल चा खाइ ओम? लोप्‍साङ, ए खबाला छ्‌योमिलोन आरे, एसे ङादा म्‍हाइबा? तिल मुला यार, एला हाल खबर? ठिकन मुला यार। अनि थे चा? ए, गोजी, गोजी, चाङ लास्‍सो। लास्‍सो। ला, ला, रोदा बुलब लबा चा केन आङिन, रोदा फो एख्रेन तला, भ्रउ भ्रउ नि। लु लोम, राई। भ्रउ चाङ, तिगु चबारी। एनीगदेदा चुरी ङाइ तिल्‍दा ङ्‌योइजी? था मुला एनीगदेदा? एनीगदे बेनादन ङाला वारारी बुद्ध चित्ता मालाला बिरुवा सयार लबारी ङ्‌योइबा। अल्‍नीगदे चुगदे बेनादन वारारी पुइगो। म्‍लाङ पोर ज्‍योज्‍यो, तिनी ङादा सन्‍चो आरे, थेतसी ङा आनि। ए, बिरामी, तिलै आरे, सन्‍चो आरेसम ङाइ मन लसी पिन्‍ना। अल्‍नीगदे चु बाहेक चु बेनादन वारारी पुइगो। तिलै कमसे सिजी भिसम वारारीन गाडब लइ पिन्‍गो। निउ। ए क्‍यार खउ। एदा सन्‍चो आरे? ङादा ख्‍लापिन्‍गो ज्‍योज्‍यो, तिनी ङादा छवा खबा मुला। छवा खम्‍मुसम झन्‍नोन लेप्‍ला मले। भ्रउ न्‍हङरी ङाइ मान लला। च्‍युगु। लस्‍सो ज्‍योज्‍यो। चु तबर दासी व्‍हाङ ठ्वाइसी लुसी पिन्‍गो। तला ज्‍योज्‍यो। लोप्‍साङ, नाम्‍साला हालखबर तिल मुला? ङा मी नाम्‍सारी आदोबाइ ल्‍हानान वर्ष तजिन्‍जीम। नाम्‍साम ल्‍हानान परिवर्तन ततला आहिनो? तिल परिवर्तन तजी भिसे सफल। अझै पनि थे नाम्‍सा एसे जस्तो ख्‍लासी खबा थेह्रङ्बान मुला। थे नाम्‍साला नाना आङा ज्‍योज्‍यो आले अझैनोन थे म्‍लाङ पोहारला अन्‍यायदेन छ्‌याम अत्याचारग्‍यामसे मुक्ति याङ्बान आरे। ख्‍लागो थे तामगदे भेनन। गाते ज्‍यबा मुबा य्‍हाङला थे नाम्‍सा, गाते ज्‍यबा मुबा य्‍हाङला थे गङ, थे स्‍योङ, ओङ थे झरना, गाते ज्‍यबा मुबा य्‍हाङला जजा आमाला थे धिनगदे। थेट, साइनोन आसाइब्रिम। साइजी! चिगम चबारी, आहै चिगम चबारी। आङी चुइगम भौया। चु चुइगम गिदा य्‍हाङनीसेन फेक लसी चतोइना। एला कन्‍छ्‌यासोम चु नाम्‍साला ससागीदेन सामन्‍तीला बिरोधरी ङा लडब तदासी चु नाम्‍सादा ज्‍यबा ग्‍यालाम उन्‍बारी ङादा शक्ति भउ, हे कन्‍छ्‌यासोम। हे कन्‍छ्‌यासोम, ङादा चु देशला इन्‍सपेक्‍टर दोना लदासी चु देशला अपराधीगदेदा ध्वस्त लबारी शक्ति पिन्‍गो कन्‍छ्‌यासोम। सफल। एला दिमनाम तज्‍योम? दिमनाम? ङाला जिन्दगीदेन छ्‌याम दिमनामला ल्‍हानान ह्रेङ्बा कथा मुला। म्‍लेःआहम्‍बा थे धिन। ओइ मिस्टर, आँखा देख्दिनस्? केटी कहिले देखाको छैन? सरी, माफ गर्नुहोला। म आफ्नै सुरमा थिएँ। अबदेखि बाइक चलाउँदा होस पुर्‍याएर हिँड्नु होला। लानी लाला परी पेला ङाला माया नेमा। ओ लानी लाला परी पेला ङाला माया नेमा। सुरला रानी कोइली पेला थेला काइ थेमा। सुरला रानी कोइली पेला थेला काइ थेमा। औदिन ज्‍यबा औदिन जेबा आरे दायाँ बायाँ। चुह्रङ्बान मुला ङाला माया। चुह्रङ्बान मुला ङाला माया। सुङ उर्मा मोती थाम्‍ला, मिरी लार्ग्‍युङ म्राङ्ला। ओ सुङ उर्मा मोती थाम्‍ला, मिरी लार्ग्‍युङ म्राङ्ला। थेला डान्‍बा खमा सुत्तै ङाला चु सेम ताङ्ला हो। थेला डान्‍बा खमा सुत्तै ङाला चु सेम ताङ्ला। थेला क्रारी झरना स्‍योङ नाग बेली छ्‌योङ्ला। य्‍हालला दोप्‍ता धिनी सुत्तै थेदा म्राङ्मा लोङ्ला। य्‍हालला दोप्‍ता धिनी सुत्तै थेदा म्राङ्मा लोङ्ला। लानी लाला परी पेला ङाला माया नेमा। लानी लाला परी पेला ङाला माया नेमा। सुरला रानी कोइली पेला थेला काइ थेमा। सुरला रानी कोइली पेला थेला काइ थेमा। औदिन ज्‍यबा औदिन जेबा आरे दायाँ माया। चुह्रङ्बान मुला ङाला माया। चुह्रङ्बान मुला ङाला माया। ल्‍हाना तजी थारेङ तबै खाइमा ह्रुप तला। ओ ल्‍हाना तजी थारेङ तबै खाइमा ह्रुप तला। थेदा स्‍याप्‍सी थुम्‍गै म्‍हन्‍बा ल्‍हुइला ग्‍यालाम ङाला हो। थेदा स्‍याप्‍सी थुम्‍गै म्‍हन्‍बा ल्‍हुइला ग्‍यालाम ङाला। थेदा म्राङ्बा याङ्बा मेला खगै म्‍हन्‍बा। जुनी जुनी केवा किन्‍सै थेलान तगै म्‍हन्‍बा। जुनी जुनी केवा किन्‍सै थेलान तगै म्‍हन्‍बा। लानी लाला परी पेला ङाला माया नेमा। लानी लाला परी पेला ङाला माया नेमा। सुरला रानी कोइली पेला थेला काइ थेमा। सुरला रानी कोइली पेला थेला काइ थेमा। औदिन ज्‍यबा औदिन जेबा आरे दायाँ बायाँ। चुह्रङ्बान मुला ङाला माया। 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 साहुजी, हामीसँग स्पोर्ट सुज पाइन्छ? पाइन्छ, हेर्नुस् न। साहुजी, यसको कति हो? 1500 रुपियाँ। त्यसो नभन्नु न, अलि घटाउनु न। अलि मिलाउनु मिल्दैन? 1475 सम्म हुन्छ। तपाईँलाई मैले कहाँ देखेँ? बाटोमा। तपाईँ नि तामाङ हुनुहुन्छ? हो। ए, ङाएनोन हिन्ना माले। ए, हिन्ना? हिन्ना। ओयामा लागिरी सरिया। तला तला, तिलै आरे। ह्राङएनोन सपिङरी? अँ, ह्राङनोन। अँ, ङाएनोन। साँच्ची, यो जुत्ताको चाहिँ कसरी हो साहुजी? 2000 रुपियाँ। ओके। दुइटैको गरेर कति भयो साहुजी? 3475 भयो। तागै, ङाइ पिन्ना माले। आहिन, आहिन, ङाइ पिन्ना माले। भाइ, लिनुस्। भ्राउसे कि? तला, तला। तपाईँको 25 रुपियाँ बाँकी छ नि। होइन, तपाईँलाई नै होस्। भ्राउ फेप्‍की। तला। ह्राङ खालाङ दोतो? ङा चुरी मान्नु नि। तान्छ्याकोले, ङाइ सानीला। आइन, ङा ब्रासी निला। ङाइ सानीला माले। मैं तो भाई की बहन हूँ। तो भाई को किसी न किसी तरीके से मना लो, लेकिन आपका क्या होगा बताने भाभी? सबको उसके बारे में पता चलेगा, तब आपको क्या लगता है? वो आपको अपनी बीवी का दर्जा फिर से दे पाएंगे? Hello. Hello. Number मी किन्जी, तर ह्राङला मिन ङ्‌योइबारी ङाइ म्‍लेःजीम। ह्राङला मिन चा तिला होम? ङाला मिन चा सफल तोङ। वाउ, कति ज्‍यबा मिन। ओम, ह्राङलाम? ङाला पाल्‍मो थोक्‍कर। ए, पाल्‍मो? ह्राङदाम ङाइ पहिलो चोटि म्राङ्बान ल्‍हानान सेम निजी माले। ह्राङला चु शनिबार फुर्सद मुलोम? मुला, तिल्‍दा? चु खबा शनिबार ङालाइनोन फुर्सद मिलाब लला माले। तिला, य्‍हाङनी तेमाल गोर्बार निसी? तला। यस। यस। हुनै बेला पुलिस थेरी उ। ए इन्सपेक्टर, ङाला माला भ्‍यान्‍सी छामेदेन मास्‍ती, खाइ ङाला माला? केटागदे, चु इन्सपेक्टरदा ठीक लउ निउ। केटागदे, यार्को। पाल्‍मो, पाल्‍मो, एदा तिलै आत पाल्‍मो। पाल्‍मो, पाल्‍मो, एदा तिलै आत पाल्‍मो, पाल्‍मो। लोप्‍साङ, तिल तजी एदा? खुशबु, ङाइ म्‍हाङरी आबादा, आमादा, आङादा म्राङ्जीम। थेनीगला आत्‍माला शान्‍तिरी लागिरी भिसैनोन खुशबु, ङा नाम्‍सारी नितासी थेगला सर्वनाश लनोन तोःला खुशबु, लनोन तोःला। लोप्‍साङ, न्‍हङगर ताम पाङ्ला, दादी चा म्‍हेर्गो ल। हेन आमा, ङा थे नाम्‍सारी निलोन तोःमुला आमा। थे नाम्‍सारी गोर्गी विषालु पुजु मुला। थे पुजुदा फडानी लतासी शान्‍तिमय बगैँचाला निर्माण लतोःमुला। तब जेखेन थे नाम्‍साला म्‍हिगदेसे शान्‍तिला सास फेरब लखम्‍ला आमा। कोला, ङाइ एदा आनिउ मी आभि। खाह्रङ् लसी पुइसे थे दुष्‍टला नाम्‍सारी? ए यागर के मुला? थे जे आहिनोम आमा, ङा यागर कि खालङ मुलोम। ङाला हरेक पाइलारी सफलसे साथ पिन्‍ना मले आमा। ए आमा, लोप्‍साङ जेकेन खालङ मुलोमी। ङाइएनोन एक हप्ताला अफिसरी छुट्टी किन्‍बाल मुला। ङाइएनोन निला मले लोप्‍साङदेन छ्‌याम। दारेम चा ङाला चु सेम शीतल तजी। एन ङादे न्‍हङगरनोन निउ। तला आमा। लु भ्रौलम न्‍हङरी नि। एन ङादे भेनादन ङाला मोला मुला। एन ङाला चु दोखाङ पूरा तगै। कोन्‍जीसोमसे एन्‍गादा भेनादन मोलम पिन्‍गै। चु दोखाङग्‍यामसे एन्‍गादे भेनानोन ढासी योनान खतोःला या। लुजाङ एदाएनोन मोलम मुला ला। एनीगदे ज्‍यना लसी निउ। एनीगदेदा ङाला मोलम मुला ला कोला। सेमसे म्‍हन्‍बा छेउ म्‍याङ्‌गै। सत्तुर भ्रेगै, एनीगदे ढागै। या कोला। लो आमा, धन्‍छ्‌यागो। ह्राङलाएनोन ज्‍युला ख्‍याल लउ या आमा। आमाला माया खाह्रङ्बा तमुला ङादा खाइमै था आतनी। आमाला माया खाह्रङ्बा तमुला भिसी ङाइ ह्राङग्‍यामसे था तजी। ह्राङ ह्रङ्‌बा आमा याङ्तासी ङाइ ह्राङसे ह्राङदान ल्‍हानान भाग्‍यमानी सोच तमुला आमा। ङाइ ए ह्रङ्‌बा झामे याङ्जी। एनीगदे योनान दोगौ या। एदा ङाइ चु दिमग्‍याम ब्‍याह लसी पिन्‍ना ला। आमा जामी चु ट्याप तबार छेजी कि जैलेन क्रातोःबा। दारेम नितोःला या। आमा, टाइमरी मान छ्‌योइबार आम्‍लेगो या। भ्रौलम नि दारेम। हाल्‍लीगदे, बस्‍यौ चुका तरङ्गरी। ए, चुङ्गो चुङ्गी नै। चुङ्गो, चुङ्गो, हाल्‍लीगदे, चुगरे चुङ्गो। बेनादन चुङ्गो। चुरी छेप्‍गो ल्याप्‍चे। दारेम चा भिसम चु नाम्‍साला सारा सम्‍पत्ति ङाला मिन्‍ती तजी। चु नाम्‍सादा चुङ्दासी यम्‍बुरी निदासी महल सिङतोःला। चु गे तबा उपलक्ष्यरी वयामा लोछारी स्‍याबा छामेदा ङोइदासी बुरुक बुरुक य्‍हाङगदे बेनान स्‍यातोःला। च्‍युगु, एसे चा फोन लउ वयाला छामेदा। ओम बिच्‍छीसे फलफुल बजाररी फोन लदासी 20 करी मोजे पुइगो। खेलाडीले किक, म्‍लाङ पहरले पिक। जससे चु नाम्‍सारी ङाइ पाङ तमाङ्‌यान थेदा लसी पिन ठिक। खेलाडीसे किकसे ठिक लला, म्‍लाङ पहरसे पिकसे ठिक लला। भ्रउ! Oh yeah. भ्रउले दारेम य्‍हाङला गेदम चुगेले। कोइ कोइसे भिबा जेबाली, कोइसे भिबा बेबाली। खजी म्‍लाङ पहर जवानी मेन्दो गाह्रो सिपरी। खजी म्‍लाङ पहर खजी जेबाली, खजी म्‍लाङ पहर एला बेबाली, खजी म्‍लाङ पहर चुनेबाली, खजी म्‍लाङ पहर एला। नक्कली चुलबुले चञ्चले भैसरी लिचुरी सेम मुरी सेम नङरी खुल्दुली तोर खपते जवानी भैनारी भौक्या मेन्दो गाह्रो सिप खजी म्‍लाङ पहर। माया लबारी, माया लबारी, ओहो माया लबारी, माया लबारी। खजी म्‍लाङ पहर, म्‍लाङ पहर, म्‍लाङ पहर, हे! खजी म्‍लाङ पहर मेन्दोला कारा सिपरी, खजी म्‍लाङ पहर मेन्दोला कारा सिपरी, खजी म्‍लाङ पहर मेन्दोला कारा सिपरी। अमिङ छुरी खाउ लबा लसै ङादा यार। जे लबा थे तला ङाला भिबा ए तला एला मायादा लौसा यार। माया य्‍हुल्‍साला य्‍हाङला छार। दुसी पिन्‍ना मुला सार। माया लबारी। माया लबारी। हो, हो, माया लबारी। माया लबारी। खजी म्‍लाङ क्‍वाहर, म्‍लाङ क्‍वाहर, म्‍लाङ क्‍वाहर, हे! खजी म्‍लाङ क्‍वाहर म्‍हेन्‍दोला कारासी परी। खजी म्‍लाङ क्‍वाहर म्‍हेन्‍दोला कारासी परी। खजी म्‍लाङ क्‍वाहर म्‍हेन्‍दोला कारासी परी। Sexy कोमर खे लसक लसक ए कति जना ङे बाहै मसक मसक। Oh cow baby, oh cow baby, ङाला ङामरी खास ए ट्यु बेबी। म्‍लाङ क्‍वाहर! ओइ म्‍लाङ क्‍वाहर! यति त अचम्म तबा, अचम्म तादो। बरु एला काल ङामरी हाजी भिसी लोङ्‍गो। ए नइजी य्‍होमा, लोप्‍सङदेन एदा मी जम्‍मान साइतोःबा। तिल लसी उम्‍गब तजी ङादा था आरे, तर तिलै आरे। बमरसे म्‍हेन्‍दोला रस जति चुसब लसै देबुनी म्‍लाङ क्‍वाहरसे जे खेन थेला कार पेना लला। आखिररी एला काल एसेन म्‍हाइसी चु नाम्‍सारी खजी। उखान मुला मलम, म्‍लाङ क्‍वाहरला आहारा खाल्‍से ब्‍याना आखम। आखिररी एएनोन छेन्‍देरी म्‍लाङ क्‍वाहरला यासेन निबा तजी। खेलाडीला किक, म्‍लाङ क्‍वाहरला पिक। जससे चु नाम्‍सारी ङाइ पाङ्बा ताम आङ्‌यान, थेदा लसी पिन्‍ना ठीक। खेलाडीसे किकसे ठीक लला, म्‍लाङ क्‍वाहरसे पिकसे ठीक लला। ए केटागदे, चुङ्गु चुना गियो मदा। लोप्‍साङ! ख्‍लाको ङादा! साले, म्‍लाङ पहरला गेरी बिजुली वाङ्‌खबा खालै ए? एला काल इन्सपेक्टर सफलदुङ। हे! चु ङाला काल टिम। चु ङाला कालदा स्वागत लसी पिन्‍गो। ए, केटागदे, छेप्‍गो साले ता। ए, हाल्नेगदे, साइगो जुत्ता। ङनीला थेदा ठिक लबारी। खेलाडीला किक, म्‍लाङ पहरला पिक। जसे चु नाम्‍सारी ङाइ पाङ्तमा ङ्‌यान, थेदा लसी पिन्‍ना ठिक। खेलाडीसे किकसे ठिक लला, म्‍लाङ पहरसे पिकसे ठिक लला। केटागदे, साइगो जुत्तै। खासै चु नाम्‍सारी ङाइ पाङ्बा ताम ङ्‌यान। थेदा लसी पिन्‍ना ठिक। साले खेलाडीसे किकसे ठिक लला, म्‍लाङ पहरसे पेकसे ठिक लला। लोप्‍साङ! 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 लोप्‍चाङ, ए ङाला लागिरी ल्‍हानान चीम। यदि ए आखबा हिन्‍सम चु म्‍लाङ पोहर पापीसे ङनीला चु नाम्‍सा बेन्‍नोन चुङ्सैला। लोप्‍साङ, ङनी नाम्‍साला म्‍हि ल्‍हानान आघोबा रिम। एदा समयरी से आखम्‍जी। ङनी कदे आघोबा म्‍हि रिम। चुह्रङ्बा पापीदा साथ पिन्‍दासी। ह्राङनीगदे चिन्‍ता लआतोः। तिनी ङाइ थे म्‍लाङ पोहर सोसाकीला अन्‍त्य लसी मुला। थेह्रङ् तसी ढुक्‍क तसी ह्राङ ह्राङला गेरी सेसै तला ह्राङनीगदे। दारेम ह्राङनीसे ह्राङनीला टुला कमाइ ह्राङनीसेन ढुक्‍क तसी सोल्‍म्‍याङ्सेदा मुला। हिन्‍ना, अन्‍यायदेन अत्याचारला विरुद्धरी य्‍हाङ बेनासीन आवाज उठाब लम्‍याङ्बा य्‍हाङला अधिकार हिन्‍ना। ओम चुह्रङ्बा नाम्‍साला म्‍लाङ पोहर ह्रङ्‌बा सोसाकीदेन सामन्‍तीला चा अन्‍त्य लम्‍याङ्बा य्‍हाङ जम्‍मानलान अधिकार हिन्‍ना। बधाई मुला एन्‍येदा। एन्‍येसे चु नाम्‍साला म्‍हङ पूरा लजी। एदाइ बधाई मुला। तिनी ए आरेबा हिन्‍सम एला साथ आयाङ्बा हिन्‍सम आमाला, आङाला, ओम आबाला बदला किन आखम्‍सेला। चु नाम्‍सादाएनोन परिवर्तन लसी भोर्आखम्‍सेला।